जय जोहार संगवारी हो, आप जम्मो झन के स्वागत हे फिर से मोर एक नवा वीडियो में। संगवारी हो, आज मैं आप मन के लिए एक नया वीडियो लेके आए हूँ संगवारी हो, और आज के मोर टॉपिक हे कि हमन अपन वीडियो बर थंबनेल कैसे बनाबो। संगवारी हो, बहुत झन यूट्यूबर मन ह वीडियो तो बना लेथे, लेकिन थंबनेल अच्छा से नहीं बना पाए, जेकर कारण से वीडियो में क्लिक नहीं आ पाए और वीडियो में व्यूज भी नहीं आ पाए संगवारी हो। और संगवारी हो, हमन कितना भी अच्छा वीडियो बना लेन संगवारी हो, अगर हमर थंबनेल अच्छा नहीं बने रही, त हमर वीडियो में लोगन मन ह क्लिक नहीं करे संगवारी हो। और जेकर थंबनेल अच्छा बने रथे, लोगन मन ह ओकरे वीडियो में ज़्यादा क्लिक करथे संगवारी हो। तो संगवारी हो, आज मैं आप मन ला एक आसान तरीका बताने वाला हूँ, जेकर मदद से आप मन ह अपन यूट्यूब वीडियो बर बहुत अच्छा थंबनेल बना सकथो संगवारी हो। तो संगवारी हो, बिना देरी किए चलो आज के वीडियो ला शुरू करबो। तो संगवारी हो, थंबनेल बनाए बर हमन ला सबसे पहली तीन ठन ऐप्स के जरूरत पड़ही। पहला इमेज सर्च मैन, दूसरा बैकग्राउंड इरेजर और तीसरा पिक्सल लैब। तो चलो हमन ये ऐप्स मन ला गूगल प्ले स्टोर से डाउनलोड कर लेथन। संगवारी हो, जिस भी टॉपिक के थंबनेल आप मन बनाहू, उही हिसाब से फोटो डाउनलोड करे बर आप मन ला इमेज सर्च मैन नाम के ऐप डाउनलोड कर लेना है। गूगल प्ले स्टोर में सर्च करहू त आप मन ला आसानी से मिल जाही। ओकर बाद संगवारी हो, कोई भी फोटो के बैकग्राउंड ला रिमूव करे बर इरेजर ऐप के जरूरत पड़ही। ये भी गूगल प्ले स्टोर में आप मन ला आसानी से मिल जाही। ओकर बाद तीसरा ऐप है, जेमे हमन अपन थंबनेल ला पूरा डिजाइन करबो। पिक्सल लैब ऐप डाउनलोड करना है। इही ऐप से हमर पूरा थंबनेल ह डिजाइन होही। संगवारी हो, ये वाले ऐप भी आप मन ला गूगल प्ले स्टोर में आसानी से मिल जाही। ये तीनों ऐप ला डाउनलोड करे के बाद सबसे पहली तो इमेज सर्च मैन ऐप ला ओपन कर लेना है संगवारी हो। अब यहाँ से हमन ला जिस भी टॉपिक बर थंबनेल बनाना है, उस हिसाब से सर्च करके जरूरी फोटो डाउनलोड कर लेना है। अब जैसे मोर टॉपिक है यूट्यूब चैनल कैसे बनाएं, मोला इही टॉपिक बर थंबनेल बनाना है, त मैं यहाँ यूट्यूब लिख के सर्च कर लेथों। देखो संगवारी हो, जैसे ही मैं यूट्यूब लिख के सर्च करे हूँ, यहाँ बहुत सारा यूट्यूब के लोगो आ गए हे। अब यहाँ से जो पसंद है ओला डाउनलोड करे बर उही फोटो में क्लिक करना है। अब नीचे में डाउनलोड करे बर बटन दे हे, ओला क्लिक करबो त फोटो हमर गैलरी में सेव हो जाही। जैसे मोला ये वाले पसंद आइस हे त येला डाउनलोड कर लेथों। देखो नीचे में अउ बहुत सारा फोटो दे हे, ये में से एक ठन ये भी ठीक लगत हे त येला भी डाउनलोड कर लेथों। त संगवारी हो, अब थंबनेल बर एक ठन बैकग्राउंड फोटो भी डाउनलोड करना पड़ही। त फिर से सर्च बॉक्स में थंबनेल बैकग्राउंड लिख के सर्च कर लेना है। अब देखो संगवारी हो, यहाँ थंबनेल में लगाए बर बहुत सारा बैकग्राउंड के फोटो आ गे हे। ये में से जो पसंद है ओला डाउनलोड कर लेना है। डाउनलोड करे के बाद संगवारी हो, जो भी थंबनेल बर लोगो डाउनलोड करे हन ओला लोगो के बैकग्राउंड ला रिमूव करके ट्रांसपेरेंट पीएनजी बनाए बर पड़ही, ताकि थंबनेल के लुक एकदम प्रोफेशनल लग सके। त एकर बर संगवारी हो, हमन जो प्ले स्टोर से बैकग्राउंड इरेजर ऐप डाउनलोड करे हन, ओला खोल लेना है। ऐप ला खोले के बाद यहाँ लोड ए फोटो ऑप्शन दिखत हे, येला क्लिक करना है। क्लिक करे के बाद जो यूट्यूब के लोगो डाउनलोड करे रहे, तेला यहाँ सिलेक्ट कर लेना है। लोगो ओपन होए के बाद देखो, नीचे में कटिंग करे के ऑप्शन दे हे, ऑटो कलर, मैनुअल और रिपेयर के ऑप्शन दे हे। ये में से ऑटो कलर ला सिलेक्ट कर लेना है। सिलेक्ट करे के बाद जो स्क्रीन में कर्सर दे हे, तेला फोटो के जो पार्ट ला कट करना है, ओमे रख के क्लिक करना है। देखो, क्लिक करहू तब अपने आप वो पार्ट ह कट हो जाही। इस तरह से सबो एक्स्ट्रा पार्ट ला कट करके लोगो ला यहाँ सेव बटन से सेव कर लेना है। तो संगवारी हो, इस तरह से आप मन थंबनेल बनाए बर फोटो डाउनलोड कर सकथो अउ ओकर बैकग्राउंड रिमूव करके ट्रांसपेरेंट पीएनजी भी बना सकथो। संगवारी हो, हमन ला थंबनेल बनाए बर जो भी मटेरियल जरूरी रहिस हे, सब रेडी हो गए हे। त चलो हमन थंबनेल बनाए के शुरुआत करथन। त थंबनेल बनाए बर संगवारी हो, सबसे पहली पिक्सल लैब ऐप ला ओपन कर लेना है। संगवारी हो, ये वाले ऐप हम मोबाइल में आड़ा या खड़ा कैसे भी यूज कर सकथो। मैं ह मोबाइल ला आड़ा पकड़ के यूज करत हूँ। देखो, ऐप ह खुले के बाद ऐप के इंटरफेस कुछ इस तरह से दिखाई दिही संगवारी हो। देखो, ये कर हमन जो भी फोटो एडिट करबो वो दिखाई दिही, अउ एती बगल में ऐप के सबो ऑप्शन दिखाई दिही। त सबसे पहली हमन यहाँ से टेम्पलेट के साइज ला यूट्यूब के थंबनेल के साइज के हिसाब से सिलेक्ट कर लेबो। येकर बर देखो, यहाँ नीचे में चार ऑप्शन दे हे, ओमे से लास्ट में सिलेक्ट करना है। ओकर बाद ऊपर के ऑप्शन में देखो, यहाँ इमेज साइज के ऑप्शन है, उही ला क्लिक करना है। क्लिक करे के बाद यहाँ कस्टम लिखा है, ओमे क्लिक करके यूट्यूब थंबनेल के साइज ला सिलेक्ट कर लेना है। ओकर बाद ओके बटन में क्लिक कर देना है। अब हमर टेम्पलेट के साइज ह यूट्यूब थंबनेल के हिसाब से सेट हो गए है संगवारी हो। संगवारी हो, थंबनेल के साइज सिलेक्ट करे के बाद अब थंबनेल बर बैकग्राउंड में कलर या फोटो लगाना है। येकर बर यहाँ देखो, कलर के ऑप्शन दे हे। यहाँ कलर ऑप्शन से बैकग्राउंड बर कोई भी कलर अपन पसंद से दे सकथो। अब अगर कलर ना दे के बैकग्राउंड बैकग्राउंड में फोटो लगाना हे, त यहाँ देखो लिखा हे फ्रॉम गैलरी, यहाँ से आप मन थंबनेल के बैकग्राउंड फोटो जोड़ सकथो। देखो यहाँ से हमन अपन थंबनेल बर एक बैकग्राउंड फोटो जोड़ लेथन। अब संगवारी हो, थंबनेल में अपन फोटो ऐड करना हे, त फोटो ऐड करे बर नीचे के चार ऑप्शन में से तीसरा नंबर के ऑप्शन सिलेक्ट करना हे। अब ऊपर में इम्पोर्ट लिखा हे, वहाँ क्लिक करके अपन फोटो ला गैलरी से ऐड कर लेना हे, एडजस्ट भी कर लेना हे। ओकर बाद देखो यहाँ कलर फिल्टर लिखा हे, यहाँ से फोटो के ब्राइटनेस वगैरह एडजस्ट कर लेना हे। अब संगवारी हो, जैसे फोटो ऐड करे हन, उही तरीका से थंबनेल बर जो भी लोगो हे ओला ऐड कर लेथन। संगवारी हो, फोटो और लोगो ऐड करे के बाद अब जो भी थंबनेल में टेक्स्ट लिखना हे, त टेक्स्ट लिखे बर देखो यहाँ ऊपर प्लस के आइकॉन दे हे, ओमे क्लिक करके टेक्स्ट ऑप्शन सिलेक्ट करके जो भी टेक्स्ट लिखना हे लिख सकथो। टेक्स्ट लिखे के बाद टेक्स्ट के फॉन्ट यहाँ नीचे के चार ऑप्शन में से दूसरा ऑप्शन सिलेक्ट करके ऊपर फॉन्ट वाले ऑप्शन से टेक्स्ट के फॉन्ट चेंज कर सकथो। अब संगवारी हो, थंबनेल में फोटो, लोगो और टेक्स्ट ऐड करे बर आप मन सीख गे। अब ये में हमन ला सजावट करना हे, त सजावट करे बर यहाँ नीचे में तीसरा नंबर के ऑप्शन सिलेक्ट करके ऊपर शेप्स के ऑप्शन दे हे, यहाँ से शेप ऐड कर लेथन। शेप ऐड करे के बाद शेप ला लोगो के हिसाब से एडजस्ट कर लेबो। ओकर बाद ऊपर देखो यहाँ लेयर के ऑप्शन दे हे, यहाँ से हमन शेप ला लोगो के पीछे में लगाए बर शेप ला यहाँ से खींच के लोगो के नीचे लगा देना। देखो अब शेप ह लोगो के नीचे लग गे। संगवारी हो, अब ये शेप ला कलर भी दे सकथो या शेप में कोई स्ट्रक्चर भी लगा सकथो। देखो संगवारी हो, यहाँ कलर के ऑप्शन, शेप ला कोई भी कलर दे सकथो। अउ यहाँ नीचे स्ट्रक्चर ऑप्शन से शेप में स्ट्रक्चर भी दे सकथो। त स्ट्रक्चर में क्लिक कर देना। क्लिक करे के बाद यहाँ स्ट्रक्चर बर फोटो ऐड करे के ऑप्शन दे, यहाँ से फोटो ऐड कर लेना और यहाँ से स्ट्रक्चर के मेंटेन रेशियो ला इनेबल कर लेना। संगवारी हो, इस तरह से थंबनेल में फोटो, लोगो और टेक्स्ट ला ऐड करे के बाद फाइनल में अउ प्रोफेशनल लुक दे, यहाँ से इम्पोर्ट वाले ऑप्शन ग्लो लाइट इफेक्ट ला अपलोड कर लेना। अब एकर साइज ला अपन हिसाब से एडजस्ट कर लो। ओकर बाद यहाँ से लेयर ऑप्शन में क्लिक करके एला सबसे नीचे में सेट कर लेना हे। ओकर बाद संगवारी हो, यहाँ से कलर फिल्टर वाले ऑप्शन से देखो, यहाँ HUE option ला कम ज़्यादा करहू त इफेक्ट के कलर चेंज होही, त अपन हिसाब से कलर ला सिलेक्ट कर लेना हे। देखो संगवारी हो, अब हमार थंबनेल पूरा बन के रेडी हो गे हे। अब यहाँ ऊपर सेव के ऑप्शन दे हे, ओमे क्लिक करके यहाँ से डायमेंशन ऑप्शन से अल्ट्रा सिलेक्ट करके थंबनेल ला सेव कर लूहू। देखो यहाँ एकदम हाई क्वालिटी के थंबनेल बन के रेडी हो गे हे। संगवारी हो, ये रिहिस हमर आज के वीडियो। आशा करथों कि आज के वीडियो में थंबनेल कइसे बना सकथन, ये टॉपिक हा आप मन ला अच्छा से समझ में आ गिस होही। अगर वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक जरूर कर देहू अउ कमेंट म बताहू कि अगला वीडियो कौन से टॉपिक म चाहत हव। संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, काबर कि ये चैनल में आप मन ला इही टाइप के और यूजफुल वीडियो देखे बर मिलही। त चलो संगवारी हो, फिर मिलथन अगला वीडियो में। जय जोहार।